माँ। हाँ भाई। न्यू है, इब मेरे आला तो सिस्टम जांच लिया। हाँ। हाँ, राकेश ने को धंधे सिर लगावां। देख ले भाई, बाहर थमे हांडो सो, के धंधा बढ़िया रहेगा, मन्ने के बेरा ए। म्हाने तो रोटी पो ए पेट भरया भाई, गोबर। न्यू है माँ, पहली तो था वो एकला। के? अर इब हो गया बराबर का। भाई समझ में? टाबर है गेल उसके। इब तो सारा सौदा चल गया था, ये मुश्किल हो जाएगी। इब तो धक्का धकण ला रहा था, अपन को कहनिया सुननिया कोन्या था, जो करया करता मैं कर दिया करता। अरे इब न्यू हो ना, घरां बहू आ जाए है ना, जित इब मैं तो बड़न का भी चोर हो रहा हूँ। खास के बड़ जाया कर बेटा, बड़ना तो पड़ेगा। बड़ा अच्छा है मैं खास के, मैं चाह बना लें थोड़ी बहुत। चाह बना ले, या बहू ले आई चाह। ले ले बेटा। कसूती मीठी चाह बनाओ। है ना? सारी चीनी इसका मुझे आ गया कि तू? आ गया भाई। ले। ना माँ, मैं कोनी लूं चा। अरे थोड़ी पी ले। ना, मेरा जी कोनी करता। अरे पी ले। ना, मीठा इतना के नहीं पाओगी। मीठा तो नहीं पाओ, तू कह उसने, हम थोड़ी कहांगे। मत कह के छक लिया। हैं? अपना तो बस का रोग से कोनी कहना ये। अच्छा। हाँ। घर का शुगर मिल बना रखा। एक बात और बता देते, मैं ठीक ठाक रह गया। भगवान ने मेरी खातिर को बनाई कोनी थी। के करूँ तो माँ? ठीक ठाक रह। सही है माँ। के राजी होगी बताओ। और के माँ? इसके देखे ना, नु अगले कणा को माने ने। ये तेरे हाड पैर चल ले बेटा। हाड पैर चल ले तो मैं हाँ, टूटेगी जिब बेरा पटेगा। के माँ, थम भी है, ये रामायण सी लेके बैठ जाओ हो। यो। कोई आप देख ले, माँ ने साइड पाओ है। भाई, के करां? माँ हंसदी तो मन्ने तो देखी कोनी से। मन्ने भी कोनी देखी है। और माँ, मन लक्ष्मण भाई बरगा भाई से मेरे। ये के धोखा वो खामखा की वो करी जाएगी। भाई, तुम बैठ के बात करो, और मैं टूक खा लूँ। हाँ, खा ले। हाँ, टूक देवेगी, चल, तेरे सारे तो हमने मिल जाएंगे। के बात करो, सारे तो किमे कहा कदे? नहीं, कहा तो कोनी। बस तो फिर। या तो कमी है, कहो कोनी। कहो कोनी। अच्छा। कहते तो बेरा तो पट जा। चल ठीक है, मैं खा लूँ, मन्ने जाना है, बस संदीप वो आने वाला हो रहा है। भाई, ना वो बैठा फिर मेरे के लिए। अरे, दांदला खसम का रोंदा का बेरा ना हंसदा का। हाँ। पी ले, वो तेरी मीठी होठ चप चप करे। शांति पीने की जरूरत कोनी है। माँ, खेत कानी जाऊँ मैं? जा आ भाई, सुन्ने ढांडे हांडे हैं, खा जाएंगे सारी क्यों? हाँ। इब तो न्यू हांसा सा किमे बोले कोनी, अर जे बोलण लाग गई तो फेर न्यू कहेंगे, इसका तो जबान बहुत लाग रही है। मालिक सच्चा, चुपे राखिए, ठीक रहेगी, घर बसा बसाया रह जाएगा। पूजा, ए पूजा। कड़े गई रे? हाँ भाई, राम राम। राम राम बेबे, ठीक से? हाँ, मैं ठीक सूं, तू ठीक से? हाँ, मैं भी ठीक सूं। माँ ठीक से? माँ भी ठीक है। और बाबू? ए, घरां तो अपने सब ठीक से। तू नू बता, तू कुकर सूधी आवे, देख जमा ए माड़ी होगी। किते ना भाई फर्क लाग रहा, इसा ही थी मैं तो। ना बेबे, मन्ने किमे न किमे रोल लागे थारे घर में। ना, रोल तो किमे कोन्या, तन्ने सारा बेरा म्हारे घर का। ओए, तन्ने देख, तेरी सासू ने देख। अरे वा बेरा नी किसके जा थी, माँ राम राम मौसी, ए न्यू मुंह फेर के चली गई, ना राम राम ली। और राजेश देख ले, पाटण नै हो रहा है, अर तू सूधी आवे। तन्ने ठीक राखे नी राखदे, नू बता बेबे। मैं तो ठीक ए सूं, बाकी तमने इसे घर में दे दी, तो पार तो गेरनी पड़ेगी ना। मैं याड़े किमे करूंगी, तो पर इन थारे गले में फांसी घल जाएगी। ओए, तू एक बात बता, माँ ने को चौधरी पाकण दिया, अर तू तेरी सासू ने कुकर चौधरी पाकण दे है, अर गेली तेरा भाई रहा। भाई, तू तो एक दो दिन खातर आ रहा है याड़े, अर फेर तो सारा मन्ने ही देखना पड़ेगा, मन्ने ही सुनने पड़ेंगे इनके ताने। ए बेबे, आया तो मैं एक दो दिन खातर था, पर इब ना कई दिन रह के जाऊंगा, इन्हें ठिकाने लगा के जाऊंगा। हैं? मतलब? मतलब के, तेरा घर बसवा के जाऊंगा मैं। अच्छा, अच्छा। हाँ, तू समझी कोनी छोरी। चल बैठ भाई, मैं चा ल्याऊं तेरे खातर। चल ल्या बेबे, ले जाओ सामान और ले जाइए। ठीक से भाई। ए पूजा, रोटी पो राखी तो रोटी भी ले आइए बेबे, खा के कोनी चाल्या, तड़के भूख सी लाग रही है। भाई, बाजरे की पो राखी से। ए, एक ए ले आइए, मैं खा लूंगा ओए। ठीक से भाई। अरे। राम राम जीजा। राम राम। किस तरह? बस आ गया था, मैं कहा कई दिन हो गए थे। कई दिन के? तीन चार दिन पहले तो आया था तू। आज फिर मैं भिवानी आ रहा था। अच्छा। और फिर मैं एक बार जा आया। हाँ, सोची उरा चाल पड़ा है। और के? सही बात से, आना भी चाहिए। कड़े जा रहे थे आप? अरे, के जा रहा था, बस मैं तो ताश आला धोरै बैठ गया था। काम तो अपन सही कोनी किमे और। अच्छा, तो हमें एक बात बताओ। हाँ। ये मेरी बेबे का देखे था, मैंने क्या हालत बना रखी है, जमा सुखा रखी है छोरी। क्यों रहा है? हैं? वो कह रहा है, चट्टो आंगली बरगी हो रही है। हाँ, चट्टो आंगली बरगी, ये तो ठीक और हो रही है। हाँ, ठीक हो रही है। ब्याही थी जब जमा ठाडी छोरी थी, कुम्हार काल में भी कोनी थी। हाँ, कोनी थी, कमाल की। हाँ। ठीक कैसे मेरा भाई? अच्छा। माड़ी कर दी तुमने। माड़ी कर दी, आड़े तो तगड़ी होगी। तुम दुखी तो नहीं रखो जी, बता दियो। या फिर मेरे हिसाब से घी खा खा के गसी मान गई, या नू कोनी होंदी। बात झूठ न बोलो जी आप। ले, सुन ले भाई, की बात सुनिए तो ये कितने अच्छे अरे सुने, और तो छोड़े, ओ थारा राजेश का मूल पट्या कोनी पट्या? भाई, राजेश ने ब्याह करवाया कोनी मेरे खातर, ना तो उसका मेरे तो पहला पटता। आई कोनी को तो करा लेंदा इब तो पहली। तो तू करवाओगा के? हैं? तू करवाओगा? मैं क्यों करवाऊंगा? तो फिर? मेरा कोनी होंदा, उसका पहले तू आड़े जरूरी है। तू तेरी भाण की राजी खुशी लेण आया है कि तू आड़े म्हारा घर पड़वाण खातर आया है? फिर एक बात बता। तू बना लेन चाह, तू क्यों सुना है इसकी? ज्यादा बोला है मेरे भाई ने। इस तक मैं टूक टाक खुआ दे। खवा दी। खा ली रोटी। हाँ, तो फिर तू काम कर ले कि मैं म्हारी की बात सुना है। ठीक। मेरी बात सुनो जी, रिश्तेदारी में हमारी भाषा बुझ जाया करें। आप तो छो में भर गए। बुझ जाया करें, लेकिन नू कोन पूछा करे तेरे डाल। रिश्तेदारा रहना चाहिए, रिश्तेदारा ने। फिर मैं कौन सी गोली मारूं हूँ? आस्या में कदी मूल पट्या कोनी पट्या। आप तो उससे सीरियस ले गए। सीरियस की बात कोनी, ठीक से। और कद चालेगा? चालता हो, चाल, छोड़ दूंगा मैं। ना, मैं आज कोनी जांदा, तड़के जाऊंगा। छोड़ दूंगा मैं, बहन जान लग रहा, किराया लगा नहीं तेरा। मैं किराया लगा के डगर जा, मोटरसाइकिल पर जाडा लगा मने। किराया तू के तेरे भाण पे ले जाएगा था, और तू के किराया लगा हुआ करते। तू दे दिए, मेरी भाण प टाला कर दूंगा मैं तो। तो वो मेरे हैं, वो किसके हैं? मैं तो छोटा हूँ थारा साला, क्या आठ लग गया है। चल आ जा, भीतर बैठांगे। चल। चल। बात कितनी करवा ली तेरे पे। माँ, माए। माँ घर में कोनी। कित गई भाई माँ? माँ बाहर न जा रही है गीता में। गीता में? हाँ। हाँ, तो रोटी राटी बना ली के? तो रोटी राटी मैंने नू ना बनाई, एक माँ ना आई है। अच्छा। आ लेण दे, एक बार फिर बना दूंगी। हाँ, राकेश? वो भी बाहर नहीं जा रहा है। अच्छा। ठीक से भाई, बनाओ जी तो बना लियो। ठीक से। बनाओ जी, बता दियो भाई, रोटी खा लेंगे। ठीक से। माँ भी बेरा नी कित उड़ गई है, कोड बराबर कितना सारा दिन खेत में धंधा करा, रोटी की बाट देखा, रोटी मिल जाए तो खाए के फिर चले जाओ हमारे खेत में। माँ, किधर है तू? पूरे ठीक है। पूरा कड़क है। रोटी राटी खा ली बेटा? रोटी राटी तो बुढ़िया नू कहती, बोले माँ आ जाए है, बोले फिर आए पास बनाऊंगी, फिर खा ली तने। रोटी तो बना ली, मन तो खा ली। खा ली तने? हाँ। कौन कौन खाई है? ये मीटिंग चल रही है। मीटिंग जीती है ना? राम राम मौसी। राम राम भाई, कब गए थे तुम? यो कोड बरा? मैं कई बार हो गई। के बात, मेरे के को दुश्मनी, राम राम कर लिया। बोलो था, फिर आप बोल पड़े पहले। कब गए थे? मौसी, वो हम तो हंडन डगर गए। इसकी वा कोनी गए, इसकी बाण आ रही है रे। हाँ। जगदीप का? हाँ, हाँ। उड़े चले गए, मैं मिल के आऊंगा, मतलब। अच्छा। वो मेरा पुत्र फिर लाना देवर छोरी। और सारे ठीक ठाक थे? जमा मौज हो जी। रोटी पानी खा दी थी के? रोटी पानी हम तो खा के गए थे। अच्छा, रोटी पानी खा के चले गए? और रोटी खा के गए थे, हाँ। ठीक, बैठा रिश्तेदार ने कर ले आराम। ठीक, आ जा। चलो। अरे, तन कही कोनी राकेश थे? के कहा थे माँ? बेटा, कै दिन ते इस दर्द ने सहन करेगा? ना, मैं दर्द क्या होता है? तेरे हाड़ पा चल रहे हैं, आज तन्ने रोटी कोनी मिली, तड़का तन्ने रलते दुए दाए कोनी मिलेंगे, परसों तन्ने खाट भी कोनी मिलेगी। अरे भी तो तेरी माँ जी बस है। ठीक है। माँ, तू होना चाहिए किमें सोच, कोई बात कोनी, बालक ते गलती हो जा, कोनी बच रही होंगी, जिद नाटी की होगी। बेटा, ये भी किमें कोनी बिगड़िया है, मैं तन ठीक हूँ, ब्याह करवा ले। ब्याह भी तो कोनी करवाऊँ माँ मैं। मन तेरे ती पहला गई थी, ब्याह करवाना थी, मैंने करवा कोनी मैं कदे का है। राकेश का क्या न करा रहा पी? राकेश का पी न्यू करया था, भी अपन सुख रही जाकर दोनों माँ बेटिया ने। अपन किस खातर के करना माँ? हाँ, मन बेरा बेटा। के बेरा है? बेटा, तन्ने नाज खा रख्या ना, इतना तेरी माँ ने नून खा रख्या से। दुनिया की देखा है ना, झलमल, जिद मन डर लग गए से। कि मैं झलमल कोनी हूँ माँ, कुछ भी कोनी हूँ, सारे सुथरे काम चल रहे हैं। तू घणी इन बातां सोच सोच के ना, भीतर लमना टूटी टूटी जाया करे। तू टूट जाएगी ना, तो तेरे बिना मेरा कुण है माँ? यही बात तो मैं कहूँ हूँ तन्नै। तेरे अकल में कद आओगी अक मेरे बिना तेरा कोई कोनी। तू माँ 24 घंटे बावली बात करण लाग जा। ठीक सै, रोटी ल्या दूँ? हाँ, ल्या। सै तो। ए माँ, रोटी ना लेगी, वा न्यू सोचेगी मेरी बेइज्जती हो जाएगी। रहण दे, कोनी आज टाल कर दे रोटी खाण की। तड़कै फेर टाल कर दिए, परसों फेर टाल कर दिए। तड़के के तू गित्तां में फिर जाएगी, तड़के मन्नै घर ही पाओगी, मैं खा लूंगा। देख लूं, तड़कै तू आवै जी बाहर लिकड़ जाऊंगी, दिखां के कहवै। ना, मिल जाएंगे रोटी, या कोई बात चलो ले, तेरा मन कहवै है तो। के कहोगा माँ नै भी, माँ भी अपनी जगह साची है। तन्नै कदे कोनी सोची, तन्नै भाई भाई के बारे में सोची अर माँ के बारे में सोची, अर माँ तेरे बारे में सोचण लाग री कोनी। चलो, तेरा भी दिमाग खराब हो रहा है, के सोचण लाग जा। ठीक सै। अरे सुणै सै के? बाहर आ। क्या हो गया? रोटी क्यां तै बनाई? रोटी ना बनाई, अर खा के गए थे अर। मेरे आले भाई खातर, राजेश खातर। बची कोन्या, ना मैं दे ना देंदी। फेर कोनी बना सकती? तू एक बात बता, दिन में कै बै चूल्हे आगै आग फुड़वाऊं? मेरे तै कोन्या फुड़वाई जांदी। तो घर में रोटी तो बनानी पड़ेगी, कोई रहेगा उसका तो रह जाएगा के? एक के बार बनाओगी के तू? अर तेरे तै कही थी सिलेंडर भरवा दे, बना दूंगी मैं तो 20 बै। हद कर दी भाई तन्नै तो। हद के कर दी, और मैं चूल्हे आगै आग फुड़वाए जाऊं? बात सुण रिश्तेदार, इतनी डांट ना मारै, बेच कोनी राखी, ब्याह राखी है, ठीक सै। अर ये लक्षण थारे देखण खातर मैं डटिया था, मैं छोरी के लिए के करा है, के नहीं, हैं? तू हमनै तलैगा? तलण वाली और है, तमनै कर दिया रे, तलण तो फालतू के कर रखा है छोरी का, देखिए। रोटी तो बनाओगी, अच्छे लक्षण सिखाओ इसनै। क्यों म्हारा घर का नाश करण खातर आया, तू चले जा। मेरी बात सुण, हाँ। सच्ची कहंदे मैं नाश कराऊं, गैस भरा दे, तब तत्ती ताती। अरे सच्ची बात कोनी के, मेरा भाई भूखा खेत में काम कर रहा था। को तेरी माँ चाहिए, को उसनै चाहिए, को तन्नै चाहिए, कब को आया तब तो 20 बै मांगोगे। मांगोगे। के रोला मचा रखे रे? भाई खातर रोटी कोनी बनाई इसनै? फिर सारा घर सिर पर ठाए के रखे। या ठा रख्या, चपर चपर लाग रही करण। अरे एक यो ले रख्या गेल्यां। मैं बना दूंगी रोटी। ले रख्या है। अरे रोला क्यों करो, मैं बना दूंगी रोटी। तो इसका के करांगे? कोई बात ना, बालक सै। बालक सै। पहले ना, पहले थम खाया करदी, फिर भाई नै मिला करदी, फिर हमनै मिला करदी। इब ना, इब बहन इस घर का समार तो समझ तै बाहर हो गया माँ। खराब कर तेरे लक्षणां का कारण हो रहा है। सुणै सै, जाके बना दे तो। मैं बना दूंगी बेटा, रहने दे। अरे। हाँ मौसी। बेटा, रिश्तेदारी में न्यू कोनी जिद्या करै सामी, तेरे तै बड़ा है यो। मौसी, एक बात बता दे, जिद्दण वाली बात तो ये कर रहे हैं, जे इनकी बाण बेटी के लिए न्यू करां तो अगले, इन्हें कितना दुख होगा। अरे और ऐसे, तेरे पर गया पाछै नुकसान नहीं हुआ घर में। अरे, हाँ। मैं किसे की बाण बेटी कोनी। फिर तेरे के लिए को गलत करे तो वो कोनी कहेंगे थारे रे। अरे तू कद जागा? मैं जी करा जब जाऊंगा। बोल, यो म्हारा बिन ब्याह खसम हो रहा है। मेरी बात सुन लो, घर में पीसणा कोनी हो रहा, चून कोन्या। कौन करेगा पीसणा? मैं करूँ के? बात या कोन्या, कौन करेगा? कोई और भी कर सके है। कोई और कोनी, मैं कर दूं पीसणा बेटा, रोला ना करो। तो हम तो पानी का गिलास लेण दे कोनी, सारा काम इस पै कराओ। और फिर कहोगे काम कोनी करदी। अरे इस राड़ नै बंद करो, लोग कान्या को देखैं तमाशे। ठीक है। खोटी छोरी का काट दो तुम तो। अरे चुप हो, म्हारा घर का हम आप वो कर लेंगे। मैं बताऊँ माँ, रांड पुत्ती एक दिन होगी, बता दी सै। इतना या है ना, या मेरे पर किमी न किमी करवाओगी या। मारूंगा रैपटा, जे रोला भी गया तो। ये थारा रैपटा है तो नुकसान करवा दे है। ना। ना, या इतनी बोल जा। लुगाई के मार दिया, साबी के मार दिया। बात सुन, जब छोरी का हाथ लगा दिया ना, दिन में तारे दिखा दूंगा भीतर, पावा 2 मिनट में। अरे थारा आंगली नीचे कर पहले तो। थारा कोनी आ रही छोरी किसे की। फिर हम म्हारा होगी जब न्यू दुखी रखांगे, थारा की डाले। जब मैं कहण लाग रही हूँ ना, मेरे घर की चौधर ना तो मैं किसे ने दूं और ना मैं किसे की लूं। चुप। जब तू समझाओ तो यो रोड़े कोनी हो है। मैं नहीं कहूँ आड़े, चुप। चुप है। बस। दिमाग खराब कर। समझाए कोनी नी। मैं को लिकड़न ना हो रहा। इसका सिंगारे कौन समझदा? कि मैं नहीं। चलो। के बात है? पाट ले इस तार तने ने। जा रे तू भी। जा रे तू भी, तेरा घाल कपड़े झोला में। माँ, नुकसान हो। डगर जा, तेरे सर पे कोनी बैठा, मेरी बाण खा रहा हूँ। ले जा तेरी बेबे ने। ले जाऊंगा तो ठीक सै, तो यह बात है ना। चल ए पूजा, आ जा। और रिश्तेदार है? हाँ जी। के बात होगी? बात क्या जी, बिना काम मारण चढ़ गया, छोरी गया। रह आओगी 5-7 दिन थारे, रह आओगी तू। क्या, के बात? तेरी माँ। मैं तन्नै न्यू कहा था ना, एक के बात में चुप। सच्ची कहंदी चुप वाली बस, मुंह से मन हो जाए तो। दूसरे घरां चौधर कोनी करया करे, चुप हो जा। ठीक। मेरी बेबे का करूं चौधर मैं, ठीक सै? तू स्यामी ना बोलो, जा सै के नहीं, बित्त नंबर ले। अरे तू मेरी बेबे ले जाऊंगा जी, मैं कोनी छोड़ता। तू धमकाओ इसने, के बात है? मैं उठा के बाहर ना बगाण वाला रहा हूँ। तो बात भी हुई होगी, तू आप गीत बना दिया इस बात का, के है माँ? बीत माड़ा घर में साला खराब हो सै भाई। यो वो है। अरे बावला, रिश्तेदार आया करे घरां। यो रिश्तेदार कोनी। तो क्या हो गया? यो नाश है। अरे भाई, बाहण के भाई कुत्ता, सासरे जमाई कुत्ता, एक दिन डट्या करे, 10 दिन थोड़ी डट्या करे। तुम काम करो, मन्ने पीछे ना कर, चल रे तुम। ठीक सै। मूंगफली लिया 10 रुपये। ले आऊं। राजेश। हाँ। क्यों? टुक्यां नै रासे होण लाग गए ना, हैं? मैं तन्नै सही कहूँ सूं, फिर भी मान जा मेरी बात। के होगा मूंगफली लिया तै? मैं तो राड़ तै डरदी, अर तेरे न्यू कहा मूंगफली लिया 10 रुपये। आलिया न सवालिया तै के हो बेटा? मैं समझ गया था तेरी बात। फिर? मैं भी इसे बात खातर आगे निकला था। पर इब न्यू बता, एक बात बता, मैं तड़के ब्याह कर लूंगा, अगर वो इससे फालतू आएगी तो फिर अपना घर का जमा नाश हो जाएगा। अरे टूक तो पो के देवेगी। माँ कोई सी भली कोनी हो, टूक पो के दे देगी। मन्ने दे देगी, तू कड़ जाएगी पाछे। मैं एक दिन उसका खा लूंगी, एक दिन उसका खा लूंगी। अच्छा, इसका मतलब तू तो न्यू रह जाएगी नरीन, है? अरे बुड्ढे ने तो न्यू होया करे बेटा। ना माँ। मेरा तो ढलदा सूरज सै, तेरा उगदा सूरज सै। और मेरा सूरज, मेरा चांद तू है सै माँ। तेरे बिना मेरा किम्मे कोनी। बेटा, तू मन्ने घणा दुख दे है। माँ, मैं तन्ने दुख कोनी, मैं सुख देना चाहूँ। बस मेरी माँ है तू, और मन्ने तू ही चाहिए, मैं तेरी सेवा करना चाहूँ। मन्ने और किम्मे कोनी चाहिए, ना ब्याह चाहिए, ना लुगाई चाहिए, ना रोटी चाहिए। बेटा, मैं कै दिन टूक पो के दूंगी? माँ, तू क्यों चिंता करने लाग रही, जिद मैं रहा, मैं पो के दूंगा, तेरा बेटा रहा, मैं बना के दूंगा रोटी। चल, आजा। न्यू मैं तो कह ना, तू मन्ने जिद्दे राजी कर दे। हाँ, चल, मैं ही बना दूंगी। तू मेरी बात न पाछे याद कर करके रोवेगा। ना, ऐसी कोनी हो। ठीक सै। आजा।